मारना, मारना रे बंदर रे। हाँ, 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 हाँ। धर, अरे सारा बे, मारना रे। हाँ, हाँ, अरे, ए सारा, अबे धर के मुरकेट ना रे। हाँ, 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 हाँ। बच ना ऐ हसीनो, जो मैं आ गया, हे बच ना। अरे खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अबे तोर पाँव नी परत हँव साले, गिर गे रहे थोकन। अबे मोला मालूम हे, मोर पर्सनालिटी इतना अच्छा हे कि अच्छा अच्छा आदमी मन मोर गोड़ धरथे बे। अबे तोर पर्सनालिटी अतका अच्छा हे ना, गोड़ धरथे। जितना गोड़ धरिया हवे ना, मैं कहूँ ना सब तोर गला धको धर दिही। अरे वाह, नया चश्मा कहाँ ले पाएस भाई? जानू, ए जानू, 250 रुपया दे दे ना जानू। नहीं हे मोर पास। देख के माने करना निपोरी, 3 दिन ले कहीं खाए नहीं, सुखा के काटा हो गया। दे दे ना जानू, दे दे ना। जानू, 250 रुपया दे दे ना जानू। 5 रुपया हे, 245 रुपया बाद में दे दहा। चमगेदरी तो 5 रुपया बस दिस हे। बे, फेर का हो गे तोला रे? अरे का पगला, मैं बहुत मेहनत वाले काम करथों ना। साले जहाँ बड़े आदमी देखे नी, छुछुआ चालू कर देथे। ए, वैसे तोर पास अतना पैसा आथे कहाँ से? मोर पास? इंटरनेशनल फकीर आए हैं। मोर पाके के पताल, दे ना 250 रुपया दे ना जानू। चल ना ठीक हे। यस। चल ना ठीक, थोकन मैं के गोठ गोठियाबो। ऐसे, चल। ले ना त भाई, मोरो बर थोड़ा बहुत जुगाड़ कर दे यार, 2-3 हजार। अबे तैं कहाँ 2-3 हजार, अबे लाख 1.5 लाख मांगना चाहिए ना बड़े आदमी। साले घटिया आदमी, घटिया सोच। तब ले रे भाई। 1,500-2 हजार चाहिए ना? हाँ। चल ठीक हे, तोर बर अभी बनाना था, दिखा तोर मोबाइल ला। ठीक हे, तुरंत अभी 5 मिनट। गोरी के गोरी गोरी गाल, बिलासपुर में बवाल हो गे रे। हेलो। हाँ हेलो, बोल ना। हाँ मोर सोना। हाँ बोल ना मोर तांबा। अरे सुन ना, मोला 1500 रुपया दे ना। अभी तो मोर पास नहीं हे। का? दे मैं नहीं। पहली फोरे नांगर, बछवा छत्ता थे वो। ठीक ठीक, इही बिजनेस हे बेटा। हई घोलंड घोलंड के एती बर भिखारी असन भीख मांगत हस। अबे, ये बिजनेस ला कोई ल बताबे, अंबानी कामा पैसा बनाए हे, अइसने हे बनाए हे, जाने? बताबे झन। अउ तोर 1500 जुगाड़ हो गे, अउ 1500 दूसर ती जुगाड़ करत हों, ठीक हे? त लेन कर देन यार भाई, अतना दिन ला करत हस यार। का मतलब? अबे नहीं, मतलब बिजनेस गा, घोलंड घोलंड के जो करथस ना तेहा बिजनेस गा। हाँ, एक घोंडाऊ बिजनेस ला कोई बताबे झन, ठीक हे? अभी तोर 1500 जुगाड़ करत हों, ठीक? ठीक। चला। चल। हेलो, मोर 250 किलो के पानी के टंकी। जुबान संभाल के बात कर। अरे, जुबान संभाल के का, मैं खूंटा गड़िया दों मैं? तभो ले थोकन देख ताक के बोले कर। अरे, संभाले के बात करथों ना, तभे अभी ठीक हे, नहीं तो दू चार ठन विश्व युद्ध तो ही हमरे घरे में हो गे रहितिस। अच्छा, ओला छोड़ यार, तेहा सुन ना, मोला 1500 रुपया के जरूरत रहिस। 1500 नहीं हे, मैं तो मेकअप के सामान खरीद डालेंव। का? नहीं हे? ते नहीं देबे ना, तो मैं अपन मुड़ी ला पटक पटक के, पटक पटक के, पटक पटक के मर जाहूँ। चल ठीक हे, पेन पेन हे, कल को दे दूँ। मान गे। ले ठीक हे, भेज देबे। या, अबे, मैं तोरे काम करत हूँ, ये जगह ते आराम करत हस रे, हैं? चल बे, साले। ये पैसा तो क्या चीज है, हम घर भी लुटा दे। हाँ हेलो, मोर कागज के हवाई जहाज। हाँ बोल ना, मोर तरिया के सरही कोतरी। का करत हस? अरे मैं अभी अपन ड्राइवर के साथ ना लॉन्ग ड्राइव में आया हूँ, लॉन्ग ड्राइव में। सुन ना जी, मोला ना तोर जगह मिले के मन करत हवय। अरे मोहू ल बिक्कट मिले के मन करत हे। हाँ तो कहाँ मिलना हवय? ठीक है, तोरे घर में आवत हंव, तोर छत ऊपर, ठीक है? मंझनिया कन तोर दाई बाबू नहीं रहे ना? ठीक, तब तो फिर आत हंव मैं। हाँ ठीक है, जल्दी आबे ना। चलो सारथी मिलने के लिए। अब सीधा प्रसारण करवाहूँ चंदर। मुँह टाइप के आदमी, साले आजकल तो हीरो बन के घूमे ल धर लिस बे। तोर जैसे बेंदरा मुँह के आदमी मन हीरो बन सकथे, त मैं नहीं बन सकत हंव बे? साले, का बोले मोर बारे में? धर दूँ साले ही मेर तोला। वाह, त महूँ नहीं धर सकूँ मैं, देखत रही हुआ है। ले धर साले, धर। काहे मत करो भाई। बाँच के बीच धर दे रहा मैं। धर साले। बाँच सब भाई, छोड़ दे, छोड़ देते। अरे। बच के रही बे अंदर। कतना टाइम हो गए इंतजार करत हवं। बेबी। डरवा दे रहा एकदम ए। तो डरवाए के चक्कर में मोर अतड़ी बाहर आ गए रहिसे। हैं, यहाँ बॉयफ्रेंड बेचारा अतका दूर ले थक हार के आए हे, 200-400 रुपया खर्चा कर दे दो, ऐसे ही नहीं कहत हे, अपने पैसा में आए हंव मैं। एक तो पहली से मोर सहेली आहे, ओते मोर खर्चा करात हच। तो नहीं करबे, तोरे तो हरंव, दे मोबाइल ला, तोर मोर तीर नहीं है। ओ, दो तीन मोर चप्पल हे, देख को तो। डबल ड्यूटी वाला। जानू, तोरे तीर मिले बर आ हो, एकदम घिल्लत घालत। अच्छा, तोला कैसे पता मैं यहाँ हूँ तुझे? अरे, तोर तीर सच्चा मया करत हंव, कुकुर बरोबर सूंघ के बता दे हंव कि मैं तो कोन रहिस तेला। फिर तैं कइसे इहाँ आए हस भाई? ये तो मोर संगवारी घर हरे। संगवारी घर मतलब साक्षी तोर संगवारी हरे? हाँ। अच्छा, डबल गेम खेलत हवय, दुनों झन ले चलात हस। डबल ड्यूटी वाला खेली कैसे खेल, दादा रे माथा फेल हो गइल, लागे जाता में पिसा जाई बकेल, दादा रे माथा फेल हो गइल।